वो एल्बम आइस हे, हमर पारा रे झन आबे भूले, इतना कैसेट बिकिस, इतना कैसेट बिकिस कि सुंदरानी जी पूरा लाल हो गे। शरीर में डरत रहे हूँ मनोज सिंह जी से, एकदम उस समय वो स्टार, मैं का ग्रुप डांसर। एक ठो शॉट में हाथ धरे हूँ पहला बार ना, तो मोर हाथ गोड़ सब काँप गिस। टूरा नइ जाने रे नइ जाने, तो बहुत चलत रहिस हे। बहुत हिट हो रहिस हे। और उस समय ओकर ना एल्बम बहुत हिट चले, तो ओकर साथ कम से कम 4 साल, 5 साल तक मैं परफॉर्म करे। फिल्म तो 10 ठो करे हूँ, लेकिन सबसे पहले फिल्म आइस मोर आए हम बराती, जेमा अनिकृति चौहान और मैं लॉन्च हो रहे छत्तीसगढ़। अच्छा। ओकर बाद धरती पुत्र, मया मंजरी, कुछ कुछ जैसे आथे ना रील वाला मन, तो ऊपर में थोड़ा सा गुस्सा लगथे, थोड़ा से रील में वायरल हो जाथे और कैमरा के सामने नहीं कर पाए। और दिन भर में कहात रहूँ, "शेर आही तो मारहूँ, शेर आही तो मार दूँ, मैं तो राम भगवान हूँ," ऐसे बोलूँ मैं। अब शेर आही तो कोन मार डरही? जहाँ होता है भागो, भागेन सबके सब। हीरोइन रोए बड़ा भारी, तुम मोला खोजत, "कहाँ है राम, कहाँ राम, कहाँ?" सबसे नीचे मैं ही। अब एल्बम के जैसे तो हजारों एल्बम हो, कई हजार। कर्मा मोर स्पेशलिस्ट है, मतलब कर्मा किंग बोले जाथे। अब डायरेक्टर के बस कुर्सी में जाना है, वही मोर सपना बस है। संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड सीरीज पॉडकास्ट में आए हवंय छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक नृत्य कलाकार, निर्देशक राम यादव जी। मैं राम भाई बहुत बहुत स्वागत करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम भाई के यात्रा बड़ा लंबा है और ऐसे माइलस्टोन काम करे है। आप मन सुने हो हमर पारा तुम्हर पारा, ऐसे ऐसे गाना के निर्देशन, गायन, अभिनय सब करे है। और राज्य गठन के पहले से आपके कला यात्रा चलत है। तो राम यादव जी के बारे में जानबो, सुनबो, आपके अनुभव ला साझा करबो। तो राम भाई, आप 30 साल से ज़्यादा से आप कला संगीत से जुड़े हो, आपके एल्बम तो अनगिनत है, आपे ल याद नहीं कतके एल्बम आप बना डरे हो। तो कैसे ये तरफ आना होइस, अउ कला में पूरा जीवन दे हो कि अउ कुछ काम करत रहे हो, और जन्म वन्म कहाँ धरा हो आपके? मोर जन्म तो यहीं रायपुरेच के, लोकल। मोर ये कला के शुरुआत ना स्कूल से चालू हो गइस। का वो दिन ना, वो समय बूगी वूगी चले। रायपुरे में? हाँ, नहीं, मतलब बूगी वूगी एक डांस कंपटीशन रहे, हाँ, हाँ। जो बॉम्बे में होत रहिस हे, जावेद जाफरी, ये मन सब ओमा बूगी वूगी बहुत फेमस हो रहिस हे। हाँ, बहुत फेमस हो, तो ओकर से प्रेरणा मिलिस कि यार, का है, आदमी मन दिखथे ना, तो अलग से, मैं अलग से अपन आप ला देखना चाहत हूँ कि लोग मोला देखे। तो ओकर बर कुछ तो नवा करे ल पड़ही, तब देखही, नहीं तो कहाँ देखही आदमी। तब सोचेंव यार कि महूँ यार थोड़ा डांस वांस करूँ का, लोग मोला भी देखे, ऐसे मन में रहिस। लेकिन उस समय हमारा छत्तीसगढ़ राज्य नहीं बने रहिस हे, तो ऐसे गली गली में जाके कंपटीशन, ये सब ऐसे चलत रहिस हे। फिर ओकर बाद छत्तीसगढ़ राज्य बनिस 2000 में, तहन दूरदर्शन के माध्यम चालू हो गए हमर के। उस समय एल्बम चालू नहीं रहिस हे, तो हमन दूरदर्शन में जान, मलेरिया के एकर ओकर साफ सफाई सब गाना चले, हैप्पी न्यू ईयर वगैरह गाना चले, तो वही में शुरुआत होइस हे। फिर हमर एल्बम के दौर चालू होइस, 2-3 ले, 2002 या 3 से। तो पहली एल्बम प्रेमचंद धाकड़ जी बनाए रहिस हे, सावन आगे रे, और वो एल्बम ला उतना नहीं चलिस हे। और मोर जो गुरु जी रहिस हे, गजेंद्र कुंभलकर जी, अभी तो नहीं है, भगवान आत्मा शांति दे, वो मोला सिखाइस हर चीज। पहले मैं बैकग्राउंड डांस करत रहे हूँ, बढ़िया। सावन आगे रे जब एल्बम बनी तो बैकग्राउंड डांस। फिर प्रेमचंद धाकड़ जी के सुपरहिट एल्बम होइस का तैं जादू करे, जेकर पूरा कोरियोग्राफी करिस मोर गुरु जी गजेंद्र कुंभलकर जी ह। ओकर बाद से एल्बम के स्टार्ट हो गए। तो एक एल्बम अउ आ रहिस हे, तोर चटक मटक चाल, सुपरहिट एल्बम, वो बहुत हिट हुआ। ओमा एक ठो गाना भी सुने हो आप, पुराना गाना, "अंजोरा गांव के बारी मा फरे हे बरबट्टी, घर मा रांधे हावे भौजी चना चरपटी।" हाँ। ये गाना रहिस वो एल्बम। बहुत हिट। तो पूरा जनता मतलब बहुत प्यार, मया दुलार दिस। हाँ। ओकर से फिर बाद एल्बम के दौर चालू हो गया। एल्बम में आपके गाना मन अतेक सुपर डुपर हिट होइस ओ समय में, और मोला तो याद है कि हमर पारा तुम्हर पारा गाना के तो व्यू के कोई मतलब गिनती नहीं है, ऐसे लगथे मोला। गांव गांव, गली गली में, आज भी गली गली में बजथे। ये बस्तरिहा लोक नृत्य से ले रहे हो का एला? हाँ। एकर शूटिंग कहाँ होय रहिस हे? का अनुभव एकर बताहू? एकर शूटिंग होइस हे मुक्तांगन में, हमर पुरखौती। और एकर कोरियोग्राफी आपे करे रहे हो? नहीं, एकर कोरियोग्राफी निशांत उपाध्याय जी करे रहिस। अच्छा। हाँ, एमा मैं लीड एक्टर में रहे हूँ। और जो मोर शुरुआती दौर के पहला एल्बम रहिस हे, झन आबे भूले हमर पारा रे, ये मोना सेन जी के साथ लीड में रहे हूँ। ओकर गाना के ये रहिस हे कि ना, वो गाना जब बहुत तेज धुन रहिस हे, तो ओकर बर ना एक तेज डांसर हीरो के जरूरत रहिस हे। तो बहुत खोजिन सब, इति कर, उति कर, आखिरी में ना अब लगिस कि ना मोर गुरुजी ल बोलिस कि यार, तोर ग्रुप में से कोई लड़का ला हीरो बना दे यार, ताकि नाची अच्छा बोल के। तो सब झन टूरा से पूछिस, कोनो हाँ नहीं बोलिस, महूँ हाँ नहीं बोलेंव। हाँ। त मोर गुरुजी गजेंद्र कुंभलकर जी बोलिस कि राम, मोर बर ते ये गाना ल कर दे। तो पहली तो मैं डरत रहेंव मोना सेन जी से एकदम, उस समय वो स्टार और मैं का ग्रुप डांसर। त वो गाना के शूटिंग होइस चालू, तो शुरू शुरू में तो मोर हालत बन गे, मोना सेन जी ल देखेंव तो। एक ठो शॉट में हाथ धरेंव पहला बार ना, तो मोर हाथ गोड़ सब काँप गे रिहिस। मेगा स्टार मोना सेन एकदम बहुत खतरनाक। तो मतलब मैं पहली गाना करत हँव, पूरा हाथ मोर एकदम पूरा झनझना गे रिहिस। 2 दिन चलिस वो गाना के शूटिंग ह। मोर लइका मन, मोर दोस्त मन बढ़िया सपोर्ट करिस मोला, अउ गाना बम्पर हिट। वो एल्बम आइस हे हमर पारा रे झन आबे भूले, इतना कैसेट बिकिस, इतना कैसेट बिकिस कि सुंदरानी जी पूरा लाल हो गे। उस समय कैसेट के जमाना रहिस। कैसेट के जमाना रहिस उस समय। ओमा, उस समय आठ गाना हवे। अउ वो समय तो हमर पास, अभी तो चिप वगैरह सब आ गे, उस समय ना कैसेट आय, ए साइड चार, बी साइड चार। हाँ, तो वही में सुनन, ए डहर पलटी मारो, ओ डहर टेप रिकॉर्डर में लगा के। टेप रिकॉर्डर में लगा के चले। अब अभी तो सीडी, डीवीडी, अब सब जमाना आगे, फिर सीडी के आइस, फिर डीवीडी के आइस, ऐसे आगे बढ़ते गिस। तो राम भाई, आपके डांस के बहुत बड़े प्रयोग करे हो आप, डांस के बहुत बड़े डायरेक्टर हो आप। तो ये डांस के जो आप लेथो स्टेप ला, कैसे, कहाँ कहाँ से लेथो? छत्तीसगढ़ के पारंपरिक स्टेप ला लेथो कि नया कुछ बनाथो? कैसे, का अनुभव हे एकर आपके? दोनों ला करथों, छत्तीसगढ़ के भी लेथों और बाहर से भी कुछ कुछ नया करे बर। तो मिझरा हो जाथे तो ऐसे डांस के पारंपरिक स्वरूप बिगड़े नहीं? ना, ना, नहीं होय, नहीं होय। नहीं होय ना? आजकल नहीं होय। बस्तर सरगुजा के अलग-अलग स्टेप रथे का? हाँ, बस्तरिया अलग होथे, कर्मा के अलग होथे, पंथी के अलग होथे, सुआ के अलग होथे, राउत नंचा, सबके अलग-अलग होथे। सबके डांस स्टेप बने हे। तो एल्बम के अलावा स्टेज प्रोग्राम आप दे हो? स्टेज प्रोग्राम बहुत करे मैं। का अनुभव अगर बताहू? सबसे पहला मैं स्टेज शो करे हूँ सीमा कौशिक जी। कितना कलाकार के संग करे हो? मैं तो बहुत सारा कलाकार के साथ करे हूँ। हाँ, हाँ। पहले सीमा कौशिक जी के बारे में बता दूं कि ओकर टीम मोंगरा के फूल रहिस हे नाम। हाँ, हाँ। उस समय ओकर सुपरहिट गाना रहिस हे, टूरा नहीं जाने रे नहीं जाने, तो बहुत चलत रहिस हे। बहुत हिट होय रहिस हो। और उस समय ओकर ना एल्बम बहुत हिट चले, तो ओकर साथ कम से कम 4 साल, 5 साल तक मैं परफॉर्म करे हूँ। स्टेज में? स्टेज में, कई स्टेज करे हूँ ओकर में। एल्बम भी करत रहा हूँ, स्टेज भी करत रहा हूँ। ओकर बाद अउ कलाकार हे, ओकर साथ मोना मैडम के साथ 2-3 साल, 3 साल, 4 साल ओकर साथ करे हूँ मंच में। प्रेम आनंद चौहान हे, मतलब लगभग गोपीलाल गेंदले जी हो गए, सबके साथ में लगभग मैं स्टेज शो भी करे। का अनुभव रहिस आप ला, कैसे लगत हे यहाँ कला के बारे में और यहाँ के कलाकार मन के बारे में? छत्तीसगढ़ के जो कलाकार हे ना, अइसना कलाकार दुनिया में अउ कोई नहीं हे, कहीं नहीं हे, अइसने मोला लगथे। कारण कि इहाँ जो मया दुलार मिलथे ना, वो कहूँ नहीं मिले। कारण कि हमर छत्तीसगढ़ ऐसे हे कि ना, सुख दुख ला जानथे, एक दूसरे के सुख दुख किसे का हे, किसे रहिथे। अउ हर चीज में जल्दी ना, पानी के तरह हमर छत्तीसगढ़ के कलाकार, पानी की तरह मतलब बोले तो गिलास में डालबे तो गिलास में आ जाही, कटोरी में डालबे कटोरी में आ जाही, अउ ते बाल्टी में डाल, जम्मा डाल। हर माहौल में ढल जाथे। हर माहौल में। अउ कलाकार में ऐसे होना भी चाहिए, तब वो ढलथे ना, त ना अपने आप अच्छा ओकर कलाकारी दिखथे। तो राम भाई, एल्बम जैसे बनाए हो आप, तो एकर बाद फिल्म में भी आइस का आपका गाना वाना? फिल्म, सबसे पहले फिल्म में एक ठो करे हूँ मैं, फिल्म तो 10 ठो करे हूँ, लेकिन सबसे पहले फिल्म में आइस मोर आए हम बराती, जेमा अनिकृति चौहान और मैं लॉन्च होय रहेन छत्तीसगढ़ में। अच्छा। हाँ, वो मोर पहला फिल्म रहिस हे। ओकर बाद धरती पुत्र, मया मंजरी, प्रेम की दुश्मन, बहुत सारा ऐसे पिक्चर हे। पिक्चर में कैसे रिस्पॉन्स रहिस हे? हाँ, जनता मन के आशीर्वाद ठीक रहिस, बढ़िया आशीर्वाद मिलिस मोला, लगभग पिक्चर में मिलिस भी हे। और बाहर भी फिल्म करे हूँ, दो ठो भोजपुरी फिल्म करे हूँ, लज्जो, प्रेम की दुश्मन। हाँ, बाहर भी एक फिल्म करे रहे हूँ मैं प्रेम की दुश्मन में, जेमा उदित नारायण जी गाना गा रहिस। वाह। ओमा परफॉर्म करे, मोला अच्छा लगिस, गर्व कि यार छत्तीसगढ़ के मैं आदमी हूँ, उदित नारायण के गाना मोला परफॉर्म करे मिलत हे बोल के। और भोजपुरी में रहिस का? भोजपुरी रहिस हे। तो फिल्म भोजपुरी में रहिस हे। वो पता नहीं कहाँ से 20 मोर नंबर वंबर निकाल के शायद देखिस होही तो मोर नंबर वंबर करके मुझसे कांटेक्ट करिस, फिर वहाँ भी गे रहेंव। मतलब मैं भोजपुरी फिल्म बर 25 दिन रहेंव रांची में। वाह। अउ ओकर गाना करे बर कलकत्ता गे रहेंव। 10 दिन वहाँ कलकत्ता में भी लगिस हे, तो कम 40-50 दिन के वो टूर। कौन से गाना रहिस, कुछ बोल याद हे का? ओकर भोजपुरी वाला तो याद नहीं होला उतना। उदित नारायण जी गाय रहिस तेला? हाँ, वैसे अभी तो ध्यान में नहीं। कोई बात नहीं। तो भोजपुरी में करे, ओकर बाद छत्तीसगढ़ में जैसे करत हो आप, एल्बम भी बनात हो, डांस डायरेक्शन भी करत हो, तो एमा जो कलाकार मन हे, एमन ला ट्रेंड कलाकार मन लेथो आप अपन टीम में कि कैसे सिखाथो, कैसे करथो अलग से वो? नहीं, डांस के मामला में तो सीखना जरूरी हे भाई। हाँ। लगभग तो अभी आजकल तो घर घर में लइका मन नाचे के चालू कर दे हे, लेकिन कुछ कुछ जैसे आथे ना रील वाला मन, तो ओकर मन थोड़ा सा गुस्सा लगथे, थोड़ा से रील में वायरल हो जाथे अउ कैमरा के सामने नहीं कर पाए थोड़ा सा वो, लेकिन ओकर बॉडी लैंग्वेज के हिसाब से अब कराए ल पड़थे। पहली का है, अब हमन कहते ना, हमन सब मंझे प्लेयर हैं, हमन कर डालत रहेन। अभी मतलब थोड़ा से तकलीफ जाथे। कई झन आथे नवा, ते सीखे सिखाए आथे बहुत बढ़िया, अउ कई झन तो एकदम पूरा डब्बा, तो ओला बनाए ल पड़थे थोड़ा से। लेकिन राम भाई, मोर एक जिज्ञासा है, जैसे आप डांस में आए हो, डांस के क्षेत्र में आए हो, तो आप काकरो सीखे हो का? गुरु है आप ला सिखाइस कोनो? हाँ, पहली तो एक झन मोर दोस्त रहिसे, मुकेश करके, मुकेश तांडी मोर साथ स्कूल में पढ़त रहिसे, तो ओकर एक डांस ग्रुप चले, तो उही स्कूल में देखे रहेंव, तो ओकर घर जाऊँ सीखे बर, कि सिखा दिही यार थोड़ा बहुत बोल के। सिखाए तो बहुत कम, वो कभी गणेश के चंदा काटे ले जाए, कभी दुर्गा माता के चंदा, अरे बोला डांस वांस सिखाना यार। अरे रुक ना भाई, पहले चंदा उंदा काट दे, तब टाइम मिली तब। तो बहुत स्ट्रगल करके ना, उस समय ना क्लासेस नहीं रहिसे, अउ उतना सारा पैसा नहीं रहिसे हमारे पास में कि हम कोई क्लास में जान। और उसमें डांस क्लास बहुत कम रहिसे, नहीं रहिसे, नहीं के बरोबर। त घरे घर में सीखे वाला चले, तो वहाँ से कुछ कुछ सीखे हूँ। ओकर बाद मोर मुलाकात होइसे गजेंद्र कुंभलकर जी से, जो मोर गुरु जी है। फिर वो मोला एल्बम वगैरह में सब में फिर चालू करवाइसे। मैं सुने रहेंव गा, एक ठो धरती पुत्र पिक्चर रहिसे, ओकर अनुभव बड़ा अलकरहा रहिसे, आपके बताहू का? हाँ, अनुभव तो रहिसे, बहुत खतरा वाला रहिसे। मतलब वो फिल्म के डायरेक्शन हमारे बर्मन जी करत रहिसे, प्रभाकर बर्मन। अउ वहाँ फाइट डायरेक्टर रहिसे बीरबल, बीरबल मास्टर हमार पाणिग्रह जी। तो वो पिक्चर शुरू होए से पहले ना मोला क्लास बुलाए, जैसे डांस क्लास होथे ना, वैसे फाइट क्लास। त सुबह संडे संडे के जाऊँ मैं 2 घंटा क्लास, तहन अपन क्रिकेट मैच खेल चले जाऊँ। सिखाइस फाइट वाइट वहाँ, वहीं सीखे थोड़ा फाइट वाइट, बीरबल सर सिखाइस था। अब पिक्चर शुरुआत लगिस, तो शुरुआत 10 दिन तक तो मोर फोने नहीं आइस मोला। पिक्चर के शूटिंग चलत रहिसे, फोन नहीं आइस मोला। तो मैं फोन लगाया, 10 दिन हो गया, पिक्चर चलत है, मोला हीरो हूँ कि नहीं हूँ? फोन लगाया, "सर, क्या हुआ, मैं हीरो हूँ कि नहीं हूँ जी?" "अरे रुक ना यार, तोर बाप ला आज मारबो, तब तो कल तो पैदा होबे," कहा दिया। ठीक, मतलब, ओकर सीन खत्म, आधा पिक्चर में मोर फादर के ही, मैं छोटे हूँ, मैं छोटे हूँ, लेकिन छोटे में हूँ। तो इंटरवल के बाद मोर एंट्री है, कॉलेज में पढ़ता हूँ, गाँव से मोला यहाँ भेज देथे मन ह। तो एक लास्ट फाइट, क्लाइमेक्स फाइट रहिसे। क्लाइमेक्स फाइट ऐसे रहिसे कि ना, ओमन ना मोला बेहोश करके जमीन के अंदर गाड़ देथे। अब सेट लगे, पूरा ड्रम वम, ये वो, क्रेन लगे रहिसे, गड्ढा तो खोद दिस, पार दिस अतना दूर मोला। अब थोड़ा सा जगह बच गए, हल्का से, तो ओमन का करिस, खातू रहिस बगल में ना, तो खातू ल खोद खोद के ला के डार दिस चारों कना। गला तक पाटी। गला तक पाटे के बाद खातू ल डाल दे यार, नी दिखी बोल के ऊपर में ना पाउडर ला डाल दिस थोड़ा सा। अब खातू ल सूखल ला तले तो कच्चा वाला घलक ला डाल दिस ओमन। कीरा मन जगह रेंगे चालू हो गई। ऐसे ऐसे, बोला, "अरे बाप रे, कीरा।" अउ अतेक देर ले मोर डायलॉग नहीं रहिसे, अब डायरेक्टर आके बोलथे कि ना, "राम, अभी तेरे को ये डायलॉग बोलना है।" डायलॉग बोलना है बोले। डायलॉग ला देखो कि चांटी मतलब ये एती रेंगे, एती तेती, एती तेती, मतलब, हे भगवान। अब वो तो वो ठीक है, ऊपर ना चील बहुत, चील मन एकदम मंडरात रहे ऊपर में, 10-15 ठो, अरे बाप रे। मतलब दूर, इतना दूर रहे कैमरा हा कि कोई चील हा आके मोर आँखी लेग भी आतिस ना, तब कोई कुछ नहीं कर पातिस। उतना खतरा सीन। खतरा रहिस भाई। एकदम कीड़ा मन ला देखो, अरे बाप रे, अब उठूं कहाँ से, मैं तो अंदर घुस रहे हूँ। केबल लगे है। अब ले देखो, वो शॉट होइस, चल ऊपर आए हूँ, फिर फाइट वाइट करा। अब बोलथे डायरेक्टर हा कि यार, एक ठो शॉट लेना मैं भूल गया हूँ, वो कान के शॉट लेना है, थोड़ा इकर लेना है, थोड़ा फेस के लेना है। अब मैं बोला, फिर ये भी तकलीफ यार, दूसरा बार। मैं बोला, ले ले भाई, बैठ जा, सोच ले ले। तो नहीं, फिर नीचे करे पड़ी। फिर गड्ढा में जा। तो मैं बोला, फिर कहाँ गड्ढा करबे? तब का करिस, ओमन रेती करा लेग गिस मोला, उही करा नदी रहिसे। एक चेयर लगाइस इसने, चेयर ला। अब बैठार दिस। फिर यहाँ तक ऊपर पाउडर डालिस, अभी कीरा उरा नहीं रहिसे, रेती भर रहिसे। अब खोदे तो खोदिस, ओमन बढ़िया डाल दिस। शॉट लिस, ठीक है, शॉट ले एक बार का होथे, वो रेती के अंदर ना, रेती में जाबे ना तो जाम कर देथे ब्लड ला। मतलब वो शॉट लेत ले ना पूरा मोर पैर हाथ एमा पूरा ना रेती एकदम चिपक गई, पूरा ब्लड जाम एकदम। सुन्न पड़ गए एकदम। सुन्न पड़ गए। अब निकालो, निकालो का, खोद भी नहीं पाही ना, मोर हाथ गोड़ पड़ जी रापा मारी था। तो हाथ से निकालत हे वो 15-20 मिनट ले, ऐसे, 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 ऐसे करत करत जब निकालिस तब मैं ऐसे हो गया। हाथ पैर एकदम पूरा अकड़ गे रहिस, वो तेल मालिश, ये वो, ये वो करे, तब ले दे के ठीक होइस भैया। बड़ा जोखिम रहिस भाई। बहुत बढ़िया। अब एक शॉट रहिस हे, हीरोइन ला लेके जाथे ट्रक में, गुंडा हे वही पिक्चर के। अच्छा, डुप्लीकेट के चलन नहीं रहिस ओ समय? नहीं, नहीं, सब डुप्लीकेट खुदे करना है खुदे अपना। करना है। यहाँ कहाँ डुप्लीकेट? खुद में। अब सीन रहिस मोला कि हीरोइन ला ले जात हे गुंडा ह, अब मैं साइकिल में हूँ, साइकिल चलात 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 साइकिल गिर जाथे, फिर दौड़थों रोड में, दौड़त दौड़त देखथों ना बगल से ना एक ना वो आथे, सुमो टाइप के, मैजिक गाड़ी रहिस। तो ना वो गाड़ी आथे ना, मैजिक ला देखथों तो मैजिक के ऊपर में खड़े हों मैं ऐसे, वो गाड़ी चलत हे। ओकर बाद जंप करथों सीधा ट्रक के ऊपर। अब वो मैजिक के शॉट ले, मैजिक चलात हे, अब मैजिक वाला थोड़ी पता भी हो, शूटिंग वाला बेचारा तो मैजिक वाला है। अब थोड़ा दूर चलिस, तो रुक रुक बोलिस, तो ब्रेक मारिस तो सीधा बाहर मैजिक के ऊपर, मतलब वो पैर से खड़ा हो गया, वो लोग बच गए। भयंकर रिस्की शॉट। अब एक फाइट करते छो मैं वो विलन के ना, विलन ला दौड़ात रहे हूँ, तो विलन गिर गए, तो ओकर ना फेस में ना मोर पैर जानेच वाला रहिस, तो जात हे बोल के ना मैं थोड़ा पैर ला करे, पैर मुड़ गया, पैर फ्रैक्चर हो गया। फ्रैक्चर टाइप के हो गया, मतलब लचक गया पूरा। और फिर ना वो स्प्रे से मारिस, बोलिस कि यार ड्रोन आए, उसमें ड्रोन नवा नवा आए रहिस हे। राम भाई बोले, "ड्रोन आए हे यार, एक शॉट दे दे कम से कम ड्रोन पर।" वो दौड़े वाला ना, वो पैर लगे हे, दौड़े वाला शॉट दे दे बोलिस। 10,000 में आए हे यार ड्रोन हा, कहा थे, वो भारी महंगा रहा है। तब पुल ले गिस, पुल में एक दौड़े वाला शॉट ले दे, जबकि मैं पैर चलात नहीं रहिस। मैंने, "चल यार, डायरेक्टर के, प्रोड्यूसर के बेचारे का नुकसान हो गया।" पुल भी ले गिस तो 1 किलोमीटर वाला पुल ना, यहाँ से वहाँ 1-1.5 किलोमीटर के पुल लंबा। अब दूर खड़ा करिस, बोला, "अब दौड़ना है।" अरे यार, मैं बोले, आधा रास्ता दौड़ा देती तो कम से कम बन जाती। हाँ। पूरा आखिरी छोर में ना, अब कैसे कैसे करके हिम्मत करे, दौड़े, शॉट ला ओके करो एक बार में, एक बार ओके करे तो फिर बोलते डायरेक्टर कि यार एक, हाँ, वो बन जाती तो बन जाती यार, बोल के। बोले, "ठीक है।" फिर दौड़े दूसरे बार, पैर दर्द तो देत रहिस हे बहुत ज्यादा, लेकिन मैं बोला, "चल, जो होगा देखा जाएगा।" वो, ये सब स्ट्रगल है, खतरनाक। एक्शन सीन में बहुत रिस्क रहते हैं। बहुत ज्यादा। एक्शन शॉट में। जैसे बाहर फिल्म में डमी रहिथे, हमारे पास डमी नहीं रहा, हम लोग खुद करे पड़थे। और एक्चुअली मैं फाइट सीखे भी हूँ ना, ओकर बर क्लासेस करे हूँ, तो फाइट लगभग अच्छा कर डरता तो डायरेक्शन में सिखाते हो फाइट? हाँ, नहीं, डायरेक्शन में तो नहीं सिखाऊँ मैं, मैं सिर्फ डांस के ही हूँ। डांस। कोनो गाना के जैसे आप करा प्रस्ताव आवत होही, तो गाना के धुन के हिसाब से आप डांस के कल्पना करत हो, तो एक कोरियोग्राफर ला कैसे तैयारी करे ल पड़थे? शुरुआत और अंत कैसे करथो ओकर? का कल्पना है ओकर? सबसे पहले तो हमारे पास जो ऑडियो आथे, तो ऑडियो ल पूरा सुनथन कि वो कौन से धुन में है, का है, वो करमा है, ददरिया है, जैसे। ओकर बाद जितना वो गाना के लेंथ है, ओकर हिसाब से ना अपन हीरो हीरोइन चॉइस करथन। स्लो वाला है कि डांस वाला, कि डांस वाला डांस कर पाए, कि स्लो वाला, कि स्लो वाला। डांस वाला जैसे, तो डांस वाला हीरो हीरोइन ले लीजिए। ओकर बाद वो गाना के कॉस्ट्यूम होथे, कॉस्ट्यूम डिजाइन की है कि ये करमा के, ददरिया के, पंथी, जो भी है। वो तो लोक कला के वो कपड़ा ला वो वाला कपड़ा ला, हाँ, डाल पड़थे। ड्रेस। ओकर बाद लोकेशन, मतलब कहाँ हम शूट करबो, कहाँ अच्छा लगही। अगर वो वेस्टर्न गाना है तो अपन बिल्डिंग में शूट करबो, शहरी क्षेत्र में। शहरी क्षेत्र में। थोड़ा रोमांटिक है तो पहाड़, नदी, या करमा है तो करमा जंगल में, या कोई शेड बना के फिर वो डिजाइन ला करथन कि ओला कहाँ करना है। और हमर आवागमन में ज़्यादा तकलीफ मत हो, पहुँच जन वहाँ पे टाइम पे और टाइम पे शुरुआत करन और टाइम पे ख़त्म हो जाए। तो पूरा एकर प्रोसेस बने थे, ऑडियो आथे, ऑडियो के बाद पूरा धुन में गाना, अगर तेज गाना है तो तेज डांसर हीरो हीरोइन ला लेथन, अगर स्लो वाला है तो स्लो लेथन। तो स्टेप जैसे सिखाथो आप गाना के, कतका दिन में डांसर तैयार हो जाथे पूरा, पूरा डांस कलाकार हीरो हीरोइन से लेके? वो तो जैसे ऑडियो आथे ना, तो तुरंत वो ऑन the spot करथे ना। ऑन the spot आ जाथे पूरा? On the spot. वाह। कुछ कुछ जैसे, कुछ कुछ ला लगथे प्रैक्टिस कराए बर, तो ओला प्रैक्टिस देथन, बाकी तो लगभग छत्तीसगढ़ में ऑन the spot ही चलथे। अलग अलग लोकेशन में आप शूटिंग करे हो, कोनो फिल्म के ऐसे कोई अनुभव है का, बताओ? अनुभव अच्छा है, वहाँ गे रहेन एक ठो गाना करे बर, बागबाहरा। मया के बंधना एक गाना रहिस हे, उड़ीसा के हीरोइन रहिस मोर, मया मंजरी पिक्चर के। त ओला पता नहीं रहिस हे हीरोइन ला कि वहाँ भालू आथे, हमर घुंचापाली है वहाँ पे, बागबाहरा, वहाँ भालू आथे शाम के। तो हीरोइन ला बताओं मैं कि यहाँ भालू आथे, तो यकीन नहीं माने कि यहाँ भालू आथे। करके भालू ठीक 5 बजे वो मंदिर के प्रांगण में आथे। तो हमन शूट करते नदी करा, डैम करा, त भालू गुजरिस ओकर। वो देख के डरा गे हीरोइन, "अरे यार," बोले। फिर वो डर के मारे वहाँ नहीं कर पाइस ना, तो वापस आएन हमन, मंदिर डहर करबो बोल के। अब मंदिर डहर करेन, 4:30-5 बज गे, भालू आ गे तनु। तो बोलथे, "होथे ऐसे?" बोला, "हाँ, होथे। ये माता रानी के आशीर्वाद है।" मैं बोले, "भैया, वो भालू हमेशा आथे, वहाँ के जो पूजा पाठ के जो सामान रहिथे, जो इलायची दाना कुछ आथे, तेला खाथे वो।" चंडी मंदिर के? चंडी मंदिर में। और सत्य है, हमेशा आथे भालू। एक शूटिंग करे ल गे रहेंव मैं हा कुदरगढ़ी माता, जैसे ये बमलेश्वरी माता है, वैसे ही एक माता, ओकर छोटे बहन है कुदरगढ़ी माता, सूरजपुर से 20 किलोमीटर में। तो वहाँ एक जस गीत के शूटिंग करे ल गे रहेन, और वहाँ ना 5 बजे के बाद हमला नीचे उतरे ल पड़थे, करके वहाँ एक भी लाइट ही नहीं है। शायद अभी लग गे होही, पता नहीं, लेकिन वहाँ लाइट नहीं रहे, 5 बजे अपन उतर जात रहेन। तो जब भी उतरन ना, तो वहाँ आग लग जाए जंगल में हर रोज। तो हम मान्यता है कि शाम को ना आग लगथे वहाँ, पता नहीं कैसे लगथे वो। मैं बोला रोज देखे भी हूँ। अब लोग बाग मन बोलथे, "वहाँ शेर आथे," बोल के। अब आग तो लगा, तो शेर भी आ सकथे। अब माता कुदरगढ़ी के हमन शूट कराते रहेन बढ़िया, बकरा के बलि चलथे वहाँ पे, पूरा वहाँ एक कुंड बने हे एक ठो। अब वहाँ शेर आथे, शेर आथे बोले, दिन भर सब परेशान हे, "आ मत जा, आ मत जा," बोल के। अब शॉट लगे हे मोर बढ़िया, लिपसिंग करत होते, और माता के ऊपर में ना छानही रहिस, अइसे छानही, ओकर ऊपर पेड़, तो एक बड़का बेंदरा, बड़े जन आदमी, अतना बड़े बेंदरा, अब वो चढ़े रहिस होही कहाँ, झाड़ में। अब वही करे लिपसिंग करत हन, वो गिरिस बेंदरा टीना में, तो शेर, शेर बोलिस, भागिस सब, सब कैमरा उमरा छोड़ के हीरोइन चिल्लात हे, "बचाओ, बचाओ।" कौन जो, ओकर जान ला बचाही कि अपन जान ला? भागे नीचे, सबसे नीचे मैं खुद एकदम। और दिन भर मैं कहत रहूँ, "शेर आही तो मैं मारहूँ, शेर आही तो मैं मार दूहूँ, मैं तो राम भगवान हूँ," ऐसे बोलों मैं मजाक से। अब शेर आही तो कौन मार डरही ओला? जान बचा के भागो, भागे न सबके सब। हीरोइन रोए ओकरा भारी। अब चिल्लाइस भी डायरेक्टर, "अरे नहीं, वो तो बेंदरा है यार," ऐसे बोल के। तो मोला खोजत, "कहाँ है राम, कहाँ राम, कहाँ?" सबसे नीचे मैं ही। सबसे नीचे। डर का, जान है तो जहान है जी। ऊपर चढ़े, आए, हीरोइन मोला देख के, "हम्म," ऐसे करत हे। बोला, "का होगे तोला वो?" नाराज हे। ओतेक देर में बचाहूँ, बचाहूँ कहत रहेंव, सही में अब डर लगे तो अब कौन बचाही? बोले, "भैया, भागी आदमी का अपन जान बचाए बर।" देख, आ चले गे काल नीचे भाग गे रहेंव, तीर धनुष लाय गे रहेंव, बोले, "मारे बर, चल।" मैं बोला, "इसलिए मार।" तो एक किस्सा रहिस मोर साथ में बहुत बड़े वाला। तो जैसे अभी लोकगीत बर तो प्रशिक्षण है, विद्यालय भी है और लोकगीत ला सिखाथे, गायन के कला ला। डांस के कला के, छत्तीसगढ़ी लोक नृत्य के है का ऐसे कुछ क्लास व्लास? हाँ, हाँ, आप लेथो का? आप लेथो का क्लास? मैं तो नहीं लूँ, समय का नहीं रहे ना हमारे पास, थोड़ा शूटिंग में ज़्यादा व्यस्तता रहिथे तो। अब तो क्लास व्लास सब आ गया, अब टेंशन नहीं है। अब तो स्कूल मन में टीचर है, डांस टीचर है, गायन टीचर है, तो मतलब लोक नृत्य ला सिखाथे? हाँ, सिखाथे। ताकि सब खैरागढ़ से सब आ जाथे पढ़ के, तो वहाँ से अपन ज्वाइन कर लेथे। तो आजकल स्कूल में भी है, टेंशन वाली बात नहीं। तो लेकिन राम भाई, जैसे अभी यहाँ के जो गाना बनत हे एल्बम, बहुत सारा स्टेपिंग जो है डांस के मुंबई स्टाइल में रथे, हिंदी फिल्म के स्टाइल में रथे, तो ये कैसे लगथे आप ला? एमा लोक कला के, लोक नृत्य के लुप्त होए के संभावना नहीं है, का लगथे? नहीं, नहीं, नहीं होए वैसे वो। अपन लोक नृत्य नहीं छुपे, वो कुछ कुछ ला मॉडिफाइड करके थोड़ा सा नयापन, नया दौर है, नयापन बर लाथे, बाकी हमारे ये संस्कृति नहीं, मतलब, तो रही है हमेशा। तो गांव-गांव घूम के आप प्रोग्राम दे हो, वो समय जब कैसेट रहिस तब तो जनता के प्यार मिलिस, कोनो ऐसे संस्मरण है का कुछ आपके रोमांचक? हाँ, प्यार काबर तो कि प्यार बहुत मिले आप ला। स्टेज में भी बहुत मिले। और अब 9, 10, 11 बजे प्रोग्राम चालू है, अब बिहने तक नाचो मरे जेल एकदम हकर हकर के। बिहनिया जब उठे तो अरे वाह, वाह भाई, बढ़िया बोल के, का डांस करे बोल के हाथ वाथ मिलाए, अच्छा लगे। लेकिन बाद में ना फिर वो डीआई में बैठ के जान ना तना करे साले। पहले सुविधा कम रहिस हे, अभी तो सुविधा बहुत हो गया, अब तो बस हर चीज बढ़िया, गाड़ी वाड़ी होथे। पहले नहीं रहा है। पहले का करत रहे हमन, जब स्ट्रगलिंग टाइम रहिस हमर नवा नवा, तो ना जितना वो बैग सामान वामान ला सब ला ना डीआई में डालन, बड़का डीआई रहा। ओमा वाद्य यंत्र सब ला डाल के ऊपर में डांसर मन ह और म्यूजिशियन मन ऊपर में ना ओढ़ के सुत जा। जा प्रोग्राम करा मस्त, प्रोग्राम करा पहुंचबे, पूरा धुर्रा धुर्रा। अब मुंह कान धोए रेडी होए ना, चलो यार बोले, अब पूरा सामान ला उतारन पहली, सब्बो सामान मन ला उतार के बक्सा मन ला ओती एती चढ़ान घलक। चढ़ान तहन मुंह कान धो के बढ़िया खाना खा ले बोले, ओकर बाद फिर सीधा मेकअप कर, नाचो एकदम रात भर हकर हकर के, नाचे मस्त 5 बजे तक, तहन फिर वही। फिर बक्सा मन ला उतारना है, बैग मन ला सब डालना है डीआई में, फिर सूत के जाना है। खुदे सब चीज ला कर, खुदे व्यवस्था करे। हाँ, तो वो समय उतना सुविधा नहीं रहिस। नहीं रहिस। बहुत स्ट्रगल है जीवन में। तो आज ये जगह मुकाम में आहन, उतना सब झेल के, और उतना तो करना ही चाहिए। अब तो सुविधा हो गई बहुत सारा, पहले नहीं रहिस हे। और डायरेक्शन के भी मोर, अब एल्बम के जैसे तो हजारों एल्बम है मोर, कई हजार। चाहे जस गीत ले लो, चाहे पंथी ले लो, कर्मा ले लो। कर्मा मोर स्पेशलिस्ट है, मतलब कर्मा किंग बोले जाथे, कर्मा स्पेशलिस्ट। हाँ, हमार पारा तुम्हार पारा जो सुपरहिट मोर गाना होइस हे मोना मैडम जी के साथ में, तो अनगिनत कर्मा गाना भी करे मैं। विशेष स्पेशल मोर बर कर्मा गाना रखथे आदमी कि यार राम भाई करही कर्मा गाना लो। ओकर बाद वीडियो करते करते फिर ना मोर गुरु जी मोला सिखा रहिस हे, स्कूल कॉलेज में जाके डांस सिखान। बीएड कॉलेज है, साइंस कॉलेज है, मेडिकल कॉलेज, अपन आयुर्वेदिक कॉलेज है, जितना कॉलेज है सब में हर साल ना मैं जाऊँ ये डांस सिखाए बर सर के साथ में। तो ओकर साथ जा जाके ना कोरियोग्राफी के भी ना अनुभव मोला मिलते गिस हे, तुरंत नहीं होइस हे। जा जाके ओकर साथ में जाऊँ। फिर एक बार एक हॉली हार्ट्स, शायद 2015 या 16 में हॉली हार्ट्स ला ना, 15 अगस्त में हमारे यहाँ होथे, का बोलथे, सुभाष स्टेडियम में, मार्च पास्ट के दिन, 15 अगस्त के दिन, तो डांस कंपटीशन रहिथे। तो एक ठो डांस सिखा रहे वंदे मातरम में, मैं और गुरुजी मिलके, तो 200 बच्चे रहिथे वहाँ, 200, 250, 300 बच्चा, रोज वहाँ रिहर्सल भी चले, स्कूल में भी, वहाँ भी। तो ना जब नाम अनाउंसमेंट होइस ना, तो पीछू डाहर ले करथे तीसरा नंबर के। तीसरा नंबर ला बोलिस, नहीं लगिस नंबर हमर। घबरा गया भैया, गेट करा पहुंच गया, मतलब दूसरा ला बोलिस, दूसरा भी नहीं आइस नंबर, गेट के बाहर पहुंच गया, पूरा सुभाष स्टेडियम के ऊपर। करके अब पहला का तो अनुभव नहीं था, पहला कहाँ है यार, सब उतना मन नाचे है। पहला हॉली हार्ट्स जब बोलिस ना, और दौड़ते हुए आया मैं वहाँ ले। वाह। मतलब ना, पूरा लइकन खोजत रहे मोला मालूम, टीचर, लइका के कहाँ है, राम सर कहाँ है। अब मैं डर के मारे भाग गए रहे, पीछू डाहर ले मन चालू कर दे रहिस ना। तीसरा नहीं लगे, दूसरा नहीं लगे, मैं बोला मोर अंदाजे दूसरा तीसरा मिलही कम से कम। कहाँ पहला, अरे बाप रे, पूरा लइका 200 बच्चे पूरा उठा के ना सीधा, वो समय असम के कोई, अपन का बोलते हो, राज्यपाल आए रहिस हे, हमारे यहाँ जो रहिस हे, वो दिस हे, "आई शाबाश, शाबाश", मतलब हिंदी थोड़ा अलग टाइप के रहा कर उनके, इनाम शील्ड दिस हे, अच्छा लगिस उस समय। तो वहाँ से फिर मोर कोरियोग्राफी भी चालू होइस हे, सब धीरे धीरे अनुभव मिलते गिस हे। एमा राम भाई, एक अउ जिज्ञासा रहिस मोला कि स्टेपिंग के बड़ा खेल है और थकाने वाला स्टेमिना काम है भाई, डांस के काम मतलब स्टेमिना। तो स्टेमिना में आप हेल्थ साइड से बड़ा सतर्क रहे के जरूरत पड़थे। एमा भाई कैसे स्टेमिना बने रही, का ओकर बाद आप सुझाव दो डांसर मन ला, हमारे डांसर मन आजकल के? हाँ, डांसर स्टेप तो सबसे पहले तो ये है कि ना, एनर्जी तो लगथेच। ओकर बर का करथो आप? बना के एनर्जी ला रखे रहना वो बड़ा कठिन काम है। का है, इतना साल हो गए ना, एनर्जी अपने अपना पूरा पावर हो गया, बन गए हो। जैसे मैं शूट करता हूँ ना, तो दिन भर नहीं बैठूँ मैं। शूटिंग स्टार्ट हुई तो सीधा लंच टाइम में बैठूँ, अगर बैठूँ तो ओकर सीधा गाना खत्म करे के बाद बैठूँ। तो अलग से कोई एक्सरसाइज करथो का डांस बर? नहीं, एक्सरसाइज तो नहीं करूँ। रोज के अभ्यास? अब रोज के ही चालू हुए काम, तो फिर अब कहाँ से एक्सरसाइज? डांस में हो जाथे पूरा एक्सरसाइज। पूरा एक्सरसाइज। और खान पान में कुछ परहेज की जरूरत नहीं? परहेज जरूरत नहीं हो, तो वो तो खान पान ले देख मिला भी नहीं। मैं तो इंटरवल अंतराल खाता हूँ भैया, का टेंशन नहीं थे। जैसे अपन शूटिंग करते ना, तो अभी क्या होता है, कई बार कि गाना एक दिन में करना है, कई बार गाना 2 दिन में करना है, कई बार 3 दिन। 3 दिन से तो टेंशन फ्री, 2 दिन है तो वो भी थोड़ा आराम से, लेकिन एक दिन में करना है ना, तो बड़ा दिक्कत। अब प्रोड्यूसर भी बोल देते कि नहीं यार, एक दिन में खत्म करना है। हीरो हीरोइन बोलते हैं, "मोर पास डेट नहीं है काली।" तो अब एक ही दिन में खत्म करना, तो एक दिन भर का करे ल पड़थे, उस पूरा भूख प्यास ला मारे ल पड़थे, वो काम में ज्यादा फोकस करे ल पड़थे कि जल्दी काम खत्म किया जाए, तेकर प्रोड्यूसर भी फायदा हो जाए और सबके फायदा हो जाए। यही बस है, बस। तो कौन कौन से फिल्म के आप डांस के डायरेक्शन दे हो, हिट फिल्म के? अभी फिल्म, अभी मोहि डारे 2 भी अभी हाल ही में आइस, ओकर भी करे हूँ, और बहुत सारा पिक्चर करे हूँ। मोहि डारे 2 भी करे रहे हूँ अभी, और अभी वो करने जाने वाला हूँ। थोड़ा से बहुत सारा फिल्म करे हूँ इसमें। ऐसे राम भैया, जतका छत्तीसगढ़ी लोक नृत्य है, ओमा सबसे ज्यादा स्टेमिना कौन से डांस में पड़थे जरूरत ओकर? सबसे ज्यादा स्टेमिना पंथी में पड़थे। पंथी में थकान ज्यादा होथे। थकान ज्यादा। स्टेपिंग बहुत है ना? बहुत, बहुत ज्यादा पावर लगाए ल पड़थे पंथी। पंथी की प्रैक्टिस बर थोड़ा शारीरिक क्षमता अच्छा होना चाहिए। अच्छा होना चाहिए, तब वो पंथी होथे। ओकर बाद? कर्मा और ओकर बाद कर्मा हो गए, ददरिया। ददरिया हो गया। और बस्तर के जो डांस होथे सरगुजा तरफ के, ओमा धीरे धीरे होथे कि थकाने वाला है वो? ना, ना, थकाने वाला नहीं, वो धीरे धीरे। धीरे धीरे। है ना? हाँ, तेज रिदम कभी कभी आथे तो ओकर से लगथे। आजकल के जैसे कलाकार मन छत्तीसगढ़ी लोक नृत्य ला सीखना चाही, तो कहाँ जाना चाहिए, काकर सलाह लेना चाहिए, आप बताओ। क्लास हवे, बहुत सारा क्लास है, खुल गया सब क्लास मन। खुल गया। लगभग सबो क्लास में आजकल सब चीज सिखा देथे। गरबा ला सिखाथे कई झन, कई झन भांगड़ा सिखाथे। भांगड़ा, हाँ। तो छत्तीसगढ़ी के ऐसे विशेष कोई क्लास है का? विशेष क्लास तो नहीं है, बस वो खैरागढ़ में है जो है। अच्छा। वहाँ से आदमी सीख सकथे खैरागढ़। यहाँ सब प्रकार के सिखाए जाथे, जैसे यहाँ नॉर्मल क्लासेस में, बाकी एक विशेष वाला क्लास नहीं है यहाँ, वो सब खैरागढ़ में ही। और निर्देशन में आपके का अनुभव है? निर्देशन भी करे हो आप बहुत। हाँ, एल्बम बहुत सारा करे हूँ, और अभी बहुत जल्द फिल्म भी निर्देशन करने फिल्म में, हाँ। अभी तो एल्बम ही चले है। अब एक फिल्म अभी भी आ रही है, करण किरण के, जो बहुत फेमस डांसर है छत्तीसगढ़ के। मया बिना रह नहीं जाए, ओकर पूरा गाना कोरियोग्राफी मैं ही करे रहे हूँ। आप करे। हाँ, वो लगभग असिस्टेंट डायरेक्टर भी रहे हूँ। अब डायरेक्टर के बस कुर्सी में जाना है एक ठो, वही मोर सपना बस है। तो एक डांसर तो बहुत अच्छा अभिनेता होथे राम भाई। तो आप अभिनय करे हो नहीं फिल्म विल्म में काम कैसे? हाँ। वो बताते रहे जो हमर पारा में जो एक्टिंग करे हो संग में, हाँ। फिल्म में भी बहुत सारा अनुभव मिलथे। जैसे पहला पिक्चर करत रहे मैं जब आए हम बराती अनिकृति के साथ, तो वो समय अनिकृति थोड़ा छोटे रहिस हे, महूँ बोले छोटे से कैसे मैं यार हीरोइन लीड रहे मन ऐसे बोल के। जब देखे तो थोड़ा बड़े बाढ़ गे रहिस। ठीक है, वो पिक्चर करत ले एक साल पिक्चर करे तो पूरा ही बड़े बाढ़ गयो। अभी सुपर हिट पिक्चर करे हो अजन पगली फंस जबे। अब मोर किस्मत में इस एको ठो पिक्चर हिट नहीं हुई, नहीं तो फिर कोई बात नहीं, डायरेक्शन में मैं हिट करूँ अपन पिक्चर ला। बहुत बड़े बड़े कलाकार संग काम करे हो भैया, काकरो कलाकार कोई स्मृति है का याद, कोई अच्छा आपके नज़र में बहुत अच्छा लगी, जेकर काम, जेकर अभिनय, जेकर डांस, ऐसे कोई आपके आदर्श? आदर्श मोर बहुत सब झन हे, लेकिन एक और है जो अच्छा कोरियोग्राफर डायरेक्टर है अपना तरुण निषाद जी। अच्छा। ओकर यहाँ जाथो ना, ओमन दुर्ग में रहिथे, त मोला एकदम लइका के तरह रखथे ओमन। हर छोटे छोटे चीज के मोर ध्यान रखथे ओमन ह। और जैसे हमर यहाँ छत्तीसगढ़ में लगभग मन से मैं अच्छा मोला ना अनुभव मिलिस, जैसे कि शांत उपाध्याय जी हो गए, गुरुजी तो मोर हावेच गजेंद्र कुंभलकर, चंदन दीप जी है, दिलीप बैस है और विलास रावत है, ये लगभग अच्छा कोरियोग्राफर पूरा नंबर में। तो ओकर से भी मोला बहुत अनुभव मिलिस हे। और ओमन मोला प्यार दुलार भी देथे, वही नाम से जगह बने हे मोर। तो ये जो संगीत पे और नृत्य में आप आए हो, तो घर में माहौल रहिस का, माँ बाबूजी कैसे प्रेरणा मिलिस, का परिवार के माहौल कैसे रहिस? जब शुरू शुरू में शुरुआत करे हूँ, तो उसमें थोड़ा से बाल लंबा लंबा रखे, तो घर में चिल्लाए, "कैसे रे टूरा बड़े बड़े बाल रखे दे है।" और डांस करे जाओ तो मोर यहाँ के ददा, हमन ददा बोलन गा पहली, अभी तो बाबू पापा सब बोलते, हमन ददा बोलन। तो मोर ददा भारी चिल्लाए मोला। वो का एक्चुअली यादव मन तो गाय भैंस रहे घर में, तो ओकर साथ साथ में मैं डांस वांस करे जाऊँ तो चिल्लाए, "काबर जाथस रे, तू नाचे बर ते है, तीन नाचे जाथस, तीन नाचे जाथस।" बहुत चिल्लाए मोला। तब बोल मैं छुप छुपा के चले जाऊँ, कभी डांडिया खेले चले जाऊँ रात में, कभी कुछ करे चले जाऊँ। तो जब एल्बम आइस ना, तो कोई गांव के आदमी, मोर गांव जमराव गांव है, तो कोई गांव के आदमी आइस घर में ना, तो वो बोलिस कि "वाह यार, तोर टूरा एकदम टीवी में आथे।" वो बात ला सुनिस मोर दादा एकदम खुश, इसे मेछा रखे तो "अरे काकर टूरा है," कहा। बस ओकर बाद का भैया, दो चार दिन बाद तो तुरंत मोला पैसे दिस, "जान रे गाड़ी, मैं गाड़ी वाड़ी लूंगा," ये बोला, पहले नहीं लेवत रहा। तो तुरंत तुरंत कैश दिस मोला 35,000 रुपया, तो 32212 में ना मैं एक ठो सिटी टाउन लाऊं गाड़ी, तुरंत शाम के। मतलब, पहली कितना मोला ये करत रहिस कि "मत जा, मत जा, मत कर, मत कर।" जब गांव के दो चार आदमी बोलिस ना कि "यार वाह, तोर लड़का का काम करथे यार, टीवी में दिखथे," बोल के ना, खुश हो गए एकदम। पिताजी का किसानी करथे का? हाँ, किसानी रहिस हे, खेती किसानी। खेती किसानी, हाँ। जेमराव में? जेमराव में नहीं, रायपुर यहीं रहिस हे। तो पिताजी के रुचि रहिस का गीत संगीत में नहीं रहा? गीत संगीत में नहीं रहिस ओकर। बस, लेकिन मैं जब काम करे चालू करा तो तब आगे। खुश हो गए आपके? खुश हो गए, ओकर बाद तो फिर कंटिन्यू, कंटिन्यू, कंटिन्यू चलते गिस। और मोला याद है भैया, राम जी के एल्बम, वाकई राम यादव के महूँ देखे हूँ, वही एक से एक सुपर डुपर एल्बम आपके आइस। और छत्तीसगढ़ के कला संस्कृति बर आप मन जो योगदान दे हो राम भाई, वो अनमोल है। आने वाला पीढ़ी बर बहुत बड़े ये, मतलब, मील के पत्थर जैसे काम है। आप मन से, आप मन के सब प्रस्तुति देख देख के बहुत सीखे ला मिलथे कलाकार मन ला। ऐसे कोई अनुभव हे का हमर कलाकार मन ला बताहू का, का करना चाहिए संघर्ष के दौर में, कैसे आप परेशान रहे हो और आर्थिक रूप से कैसे एमा का लाभ है, कुछ बताहू? काबर कि फुल टाइमर हो आप, मोर ऐसे ख्याल है, मोर जानकारी के हिसाब से। अलग से वो जॉब थोड़े कर सके। नहीं, नहीं, नहीं करो तो फुल टाइमर जैसे इस क्षेत्र में हो तो का आर्थिक रूप से ठीक है? हाँ, नहीं, आर्थिक रूप से बहुत अच्छा हो गया। पहले का रहिस हे कि ना, सीडी चले तो आठ गाना के रहा, तो आठ गाना में आठ हीरो परफेक्ट हो जाए, तो उस समय उतना मेहनताना भी मिले नहीं, कम मिलत रहिस हे। फिर धीरे धीरे जब यूट्यूब आइस, काम बढ़ गए। यूट्यूब आइस तो आदमी मन गाना बहुत सारा बनाए के चालू कर दिस। जब मैं लीड करत रहेंव गाना, तो महीना के 5 दिन, 7 दिन या 10 दिन करूँ काम, ओकर से ज़्यादा नहीं रहत रहिस पहले। पहले थोड़ा सा आर्थिक स्थिति ठीक नहीं रहिस, यार, कम चले काम। फिर धीरे धीरे जब यूट्यूब आइस ना, तब काम बढ़ गया, ओकर फिर कोरियोग्राफी चालू करेंव। अब तो एक ठो महीना रहिस हे, जेमा 31 के रहिस, 31 दिन शूट करेंव मैं। कतेक काम आथे, मतलब, अब? अब अतना काम आथे कि अब थोड़ा शरीर भी एक बोलथे कि ना, थोड़ा एक आध दिन रेस्ट कर यार, ऐसे। हाँ भाई। अब अतना काम बढ़ गया, बहुत स्थिति एकदम मजबूत हो गई। और मजबूत ये नाम से कि यार कि ना, पुराना जो स्ट्रगल जो बहुत करे ना, जैसे ऊपर वाला अगर दे रहे, अंधेर नहीं है बोलते, वैसी वाला है। कारण कि जतना ते अनुभव लेबे ना, जतना ते घुटबे ओमा, जतना सीखबे ओमा, त एक ना एक दिन सफलता मिलही। तो भोजपुरी में फिर बाद में कम हो गया आपके प्रोग्राम? हाँ, अब नहीं जाऊँ ओती बर। ये काम बहुत हो जाते। बहुत हो गया यहाँ काम, तो फिर ओती नहीं जा सकूँ। और अच्छा है, हमर चले, हमर छत्तीसगढ़ आगे बढ़े, बढ़िया है। बहुत अच्छा बात आप बताए। और डांस के क्षेत्र में बहुत संभावना है ऐसे आपके हिसाब से, यहाँ के कलाकार अगर डांस में आही तो। तो ग्रुप डांस जो कलाकार मन एक्स्ट्रा मन करथे गा, ओकर मन की स्थिति कैसे है, जो 8-10 के ग्रुप में करथे एक्स्ट्रा मन? ओकरो मन के ठीक है, ओमन अभी लगातार बैकग्राउंड वाला तो ग्रुप हमेशा गाना मन में लगते रहिथे, रोजी ओकर में चलते रहिथे। और बीच बीच में शो, ये दे अभी नवरात्रि के सीजन आ गए, गणेश के सीजन आ गए, स्टेज प्रोग्राम मिलथे। स्टेज प्रोग्राम में जाके पैसा कमाथे। और एक ठो बढ़िया चीज आ गया अभी, आदमी मन जहाँ प्रोग्राम नहीं लगे ना, वहाँ आजकल ना कंपटीशन होथे, जहाँ इनाम रहिथे 10,000, 15,000, 20,000। तो एक ग्रुप बना के लोग मन ना वो प्रोग्राम टाइप के ही करथे और इनाम के इनाम मिलथे। और कई ग्रुप ऐसे थे जो इस सीजन में 5 लाख, 10 लाख, 15 लाख कमा डरथे। अच्छा। कंपटीशन में। बढ़िया सबके भी मामला चलत, कोई दिक्कत नहीं हुआ। आदमी अब जतना मेहनत करी उतना तो मिलही ओला, अब मिलथे। जतना समय देबे काम में उतना सफलता तो मिलही। बहुत अच्छा आप बताया, प्रैक्टिस के बहुत जरूरत है। बहुत जरूरत है। और जो बोलते हैं ना, जो रियाज करथे वही राज करथे। बिल्कुल। मतलब जो अनुभव लिही तबे अनुभव कर दिखी, और लिही नहीं तो कहाँ दिखी। तो अनुभव लेना बहुत जरूरी है और स्ट्रगल करना बहुत जरूरी है। जब सीखथे, वही बोलते हैं ना, वो पत्थर ला ऐसे मारथे तब वो मूरत बनथे बोलते, वही वाला बात है। आपसे बात करके बड़ा अच्छा लगिस राम भैया, और अतेक डांस के आपके अनुभव है। हम आशा करथन कि बहुत से कलाकार ला आपसे प्रेरणा मिलही, और डांस में भी बहुत संभावना है करियर के, है कि नहीं? आर्थिक रूप से भी और सम्मान भी मिलथे कलाकार ला। बहुत अच्छा लगिस आपसे। संगवारी हो, हमर डांस डायरेक्टर, सुपर डुपर कलाकार राम भाई के बातचीत आप ला पसंद आए होही, आशा करबो। सुझाव से अवगत कराहू, हमर चैनल लाइक सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।